जिंदाबाद। डोगरों की आवाज चौधरी लाल सिंह जिंदाबाद। डुग्गर चौधरी लाल सिंह जिंदाबाद। शेरे डुग्गर चौधरी लाल सिंह जिंदाबाद। डोगरों की आवाज चौधरी लाल सिंह जिंदाबाद। डोगरों की आवाज चौधरी लाल सिंह जिंदाबाद। शेरे डुग्गर चौधरी लाल सिंह जिंदाबाद। चौधरी साहब जिंदाबाद। डोगरा जिंदाबाद। दूआ फोटो, सारे फोटो दस्सा दी कि बीजेपी दे विमेन एमएलए केह् बी इंदी हालत दिक्खो, इंदी हालत। पुरानी गल्ल, एह् स्पोक्स पर्सन बोला दे, मणिपुर दी गल्ल बोला दे, सानू कुत्थै चढ़ोए तुसी? जेह्ड़े सानू जानदा नहीं, साढ़ी जात गी, साढ़े कम्म गी, साढ़े मतलब गी, क्योंकि साढ़ी मीडिया ने इन्नी तबाही कीती, इधर नेशन दा मीडिया। और दूआ नंबर, इत्थे इन्ने पैसे दित्ते, अज्ज ओह् जज साहब कि'यां डिसमिस होए तेरे पठानकोट दे? केह् वजह बनी? किन्नियां गन्नां जंदी रहियां चाहिए इत्थों, सारें गी पता महबूबा ने केह् हाल कीता। और इतनी बुरी हालत कीती, इन्ना पैसा बंडेआ, और जित्थे जंदे न ओह् दो त्रै कश्मीरी हर जगह बकवास करदे न। और जम्मू आह्ले लोक इंदा welcome होंदे करा दे। मिल दित्ते गै जम्मू गी ते देना केह् ऐ? इस करियै बड़े, बड़े गुस्से न, बड़े गिले न, लेकिन एह् सारे गुस्से गिले कम्म करियै निकलने न, मेहनत करियै निकलने न, स्ट्रगल करियै निकलने न, अग्गें बधियै निकलने न। तुस आखगे भी इ'नेंगी अस इ'यां गै अपना ढिड्ड फूकियै बेही जागे ते ओह्दा कोई फायदा निं होना ऐ। एह् मेरी जनाब साहब अग्गें बेनती। उस दौरान अस थुआढ़े नै, संडे गी में इक दो दिन जेह्ड़ा दिक्खी लैना कुछ कोई केह् ऐ, थुआढ़ा में रियली अपने मन कन्नै, जेह्ड़े तुस इत्थै आए दे ओ, अपने दिल कन्नै थुआढ़ा बहुत शुक्रिया करङ, बहुत बधाई तो शुक्रिया करङ। तुसें इत्थै पूरी ठंड च, और बेचारे कुत्थों कुत्थों मेरे लोक आए दे, में बी दिक्खा ना। है, में सारें दिक्खी लेदा, बाद कोई सोचे कि मिगी निं दिक्खे दा, मिगी निं दिक्खे दा। ते ठीक ऐ ना, फिर में ज्यादा बेचारे सवेरे तुस इत्थै फाह् लग्गे दे, ठीक ऐ, थुआढ़ी में कोई सेवा नहीं कर सकदा इसलिए, नेईं ते में कोई थुआढ़ी रुट्टी राटी कुछ करदा इंतजाम। हैं? खादा कुछ? हैं? कुत्थै? मंदर बनाई दी? कु'न बनाई दी मंदर? ओह् आपे बनाई दी ऐ जां मंदर आह्ले कोला बनाई लेई ऐ? हैं? आपे बनाई दी ते चुक्कियै भांडे थेली थेली ते खाई लैनी ही। हुन मंदर च रुट्टी खानी ऐ। रोटी बनी दी, पानी आए दा, सब। ओह् मेरी सुनो काका, ओह् जेह्ड़ी रोटी बनी दी ऐ, ओह् सारे भांडे चुक्कियै इत्थै ही खन्ने। कोला मंदर रोटी खाद्धी ना, पता निं भैं केह् कीता, मंदर आह्लें कोल रोटी खाई लेई, बर्गर ऐ। बाद बेचारे मंदर आह्लें पर एक्शन पेई गेआ। नेईं, नेईं, हुन ते प्रधान साहब ने बनाई ऐ, हुन प्रधान साहब ने बनाई ऐ सर। ओ यार, अगर बबी हुन प्रधान साहब ने बनाई ऐ। एह् हुन सवेरे जागा हा सर, प्रधान साहब ने हुन बनाई ऐ। हुन प्रधान साहब ने बनाई ऐ ना, ते प्रधान साहब इत्थै लेआई सकदे रोटी? लेआई सकदे, अपनी टीम जाओ। पानी पूरा सब कुछ, हर में आखेआ, अगर तुसी आपूं मंगाई दी ऐ ते लेई आओ, बंदे जाओ। इ'यां तुसें बनाई दी ऐ ते जाओ। इ'यां मंदर में, I am not possible. Sangrand ऐ, में होई, सवेरे होई, होई। आराम करी बैठो। बबलू सेठ, तुहानू पता नहीं गल्ल जिमींदारी दा। लोक बी दिक्खे। एह् लोकें गी इन्ना पता नहीं होंदा कि अपना कौन ते बगाना कौन। हून एह् कर रही ऐ, रुट्टी आह्ला काकरा ऐ। हैं? जे तुई जाई चुक्की लेआओ मुड़ेओ। पलटोइयां होनियां न, केह् ऐ? जाओ, थोड़ी चुक्की लेआओ। जाओ मुड़े, ओए, राजू, चुक्की लेआओ माल। और मैं परवाह नहीं करदा, तुसीं सारे जानदे हो। जो कुसै ने मेरा जो ना बगाड़ना ना बीजेपी आह्ला ऐ, ते इस जतिंदर सिंह ने, I am ready. और साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चौधरी साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चौधरी लाल सिंह, हम तुम्हारे साथ हैं। जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर, जय डुग्गर। अज्ज केह् बार ऐ? मंगलवार। ऐतवार ऐ, सारे लोग सवेरे 11-12 बजे इत्थै, अगर थुआढ़े कोल टाइम है। और फिर सारे बंदे गी अपने सनेहा दियो। ओह्दे बाद, हाँ, thank U. ओह्दे बाद दिक्खो, एह् ते एजिटेशन दा रूप नेईं लैगे, ते भाई साहब मत धोखे च र'वो। सिद्धी गल्ल सनाई दी। एह् मजाक निं ऐ। कन्नै वोट ले दो-दो बारी, ना लोकें गी किश लब्भा, उल्टा हून तो लोकें गी तुसी पैह्ले जोड़ी लैओ ते जेह्ड़े नेईं जुड़दे उ'नें रगड़ लाओ। ते एह् में जनाब सारें गी रिक्वेस्ट करना चाह्न्नां। बाकी पूछताछ बड़ी होई सवेरे तो लेई, किन्ने घैंटे होई गे तुसें पता, हून केह् सनां तुसें ते केह् केह् होआ, इन्नी लंबी क्हानी केह् सनानी ऐ ते केह् ऐ। एह् थुआढ़ी दया कन्नै ओह् बनाना चांह्दे न, उं'दी अग्गें मर्जी ऐ, लेकिन साढ़े रिकार्ड दे मताबक जां साढ़े कुलदेव दे मताबक साढ़े कोल कक्ख निं बनदा, क्योंकि अज्ज लेई देइयै कोर्ट उप्पर असीं सारे लोक डिपेंड ऐं। हून कोर्ट दे उप्पर बी बड़ा प्रैशर होंदा तो केई किस्म दा, अस केह् सनाइए तुसें। हालांकि अदालत फ्री ऐ, कोई कुसै कक्ख निं ऐ, उ'नेंगी बी दिक्कतां न, बड़ियां दिक्कतां न। तो अस दिक्खने आं कि जा कुत्थै आदमी। हून असें बी कोई बी कम्म होग तां असें ते कोर्ट च जाना ऐ। मैं वाहिद आदमी जिदी कोठी खोती दी ऐ, हैं, और मिगी कोई इंसाफ नहीं मिलेआ, कुतै बी नहीं मिलेआ। हालांकि मैं थ्रेट परसेप्शन च ऐ, सारें गी पता ऐ। ते मैं एह् गलाना चाह्न्नां कि एह् लड़ाई इस करियै छुपा दी ऐ कि लड़ाई जम्मू लड़ा दा ऐ, और कम से कम भी गल्ल इस प्रोविंस दे अंदर ठीक ऐ, कुतै साढ़े मते बंदे नहीं होङन, पर दो बंदे हर ग्रां, हर इलाके च न, ते केइयें बहुत ज्यादा बी हैन। तो एह् सारी मेरी जनाब सारें गी बेनती ऐ कि थोड़ा एह्दे पर ध्यान रक्खो। ऐतवार अस किन्ने बजे? 11 बजे ठीक ऐ ना? इत्थै 11, 11:30? बोलो भाई, दिक्खी लैओ तुस, हैं? अगर आना ते दस्सो, ते फिर कल्ले नहीं आना, फिर इक मीटिंग करी लैने आं, ठीक ऐ? डिसाइड करने आं। कन्नै इक जवाब ओह् देना बड़ा जरूरी ऐ बार-बार कि असें केह्ड़े रेपिस्टें दी मदद कीती ऐ, उस गल्ल दी कन्नै रेप कु'न साबत कीते दा भैन चोद ने, एह्दे कन्नै दस्सेआ स्हेई, ते कन्नै ना मां आई जावा कोई। इक मजाक थोड़ी ऐ। 2 लक्ख आदमी प्रो रेपिस्ट होई जंदा भैन। और एह् मां इ'नें चार बदमाश असेंगी, लोकें गी उस पासै जोड़न। और दिल्ली दे अंदर जेह्ड़ा गंद पेदा ऐ, पिछले दिन वीमेन बिल आया ते इक जनानी ओह्दी कांग्रेसी दी उठी, जेह्ड़ी ओह् स्पोक्स पर्सन ऐ, ओह् ओह्दे पर बोलना शुरू होई गेआ। ओह्